যত্র যুগে সর্বকৃষ্ণ যত্র পার্থ ধনুর্ধর যত্র যুগে সর্বকৃষ্ণ যত্র পার্থ ধনুর্ধর যত্র শ্রী বিজয় ভূতি ধ্রুব নিধিমর্তম। এই সচরাচর ধরা ধামরে যিয়ে যা বাক্যরে সৃষ্টি করিপারে মহা প্রলয়। ଆଉ ଯାହାର ଛାଇ ପଡ଼ିଲେ ଶିଖର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଏ ମହାବଳ ପାଖ ପାଖ। ଆଉ ଯାହାର ନାଁ ଶୁଣିଲେ ଚମର ପାଞ୍ଚି ମଧ୍ୟ ବଦଳି ଯାଏ। ମୁଁ ଗୋଟାଏ ବିଷଧର ଗୋଖର ସାପ। ଆରେ ଗୋଖର ସାପ ଯଦି ଥରେ ଚୋଟ ମାଇଲେ ତ୍ରାହି ତ୍ରାହି ଡାକ ଶୁଭେ। ଓ ଜୀବନର ଅଭିଧାନରେ ଅସମ୍ଭବ ବୋଲି ଶବ୍ଦ କିଛି ନାହିଁ। ओ बनाकले बन जोग अग्ले मो बनाकले आज मु संपूर्ण भाव सुस्थ हो जाइछि। केवल सही पुंडरीक वैद मो धर्म पिता से मो धर्म पिता नुह से मो चलंता ठाकुर। से मो चलंता ठाकुर। से ठाकुर जदि आज दुनिया न थाते ताहले बनाकलेटा ए दुनिया रे न थांता। ए जगतर नाथ जगन्नाथ मो धर्म पिता को सदा सर्वदा खुशी रे रखी था प्रभु खुशी रे रखी था मो बनाकले। এই বনাকলের মুন্ডটা যদি ঠিক আছে তাহলে মু গোটাଏ সোনা পিলা ଆଉ ସମୟ ଅନୁସାରେ এই সোনা ପିଲା ମୁଣ୍ଡରେ ଯଦି ପିତ ସବାର ହୁଏ ତାହେଲେ ମୁଁ ପାଲଟି ଯାଏ ଗୋଟାଏ ବେଇମାନ। ଆଉ ଏ ବନାକଲେଟା ଥରେ ରାଗିଗଲେ बनाकली थरे रागी गले ए सारा वनांचलटा हुतु हुतु हे जली जाए चली जाए। आउ ए जंगल मध्यरे जेतिकी जीव जंतु अछंती आउ अमूल्य चंदन काठ गुड़ाक अच्छी समस्त पड़ी धूली साथ हो जाए धूली साथ। अरे अनेक समय हो गला मुझे निजक निज गपी चली किंतु मोर सहयोगी भाई चक्षीटा कुआड़े जाए जाने ए पर्यंत मोहरी निकट को फेर समय कर चखे ये चखे। अरे सड़ा कौटी अच्छो शीघ्र आसे।